ഓം സദാശിവസമാരംഭാം ശങ്കരാചാര്യമധ്യമാം അസ്മദാചാര്യപര്യന്താം വന്ദേ ഗുരുപരമ്പരാം. ശ്രുതിസ്മൃതിപുരാണാനാം ആലയം കരുണാലയം നമാമി ഭഗവത്പാദം ശങ്കരം ലോകശങ്കരം. ശങ്കരം ശങ്കരാചാര്യം കേശവം ബാദരായണം സൂത്രഭാഷ്യകൃതോ വന്ദേ ഭഗവന്തോ പുനഃ പുനഃ. ഈശ്വരോ ഗുരുരാത്മേതി മൂർത്തിഭേദവിഭാഗിനെ വ്യോമവദ്വ്യപ്തദേഹായ ദക്ഷിണാമൂർത്തയേ നമഃ. ഓം സഹനാവവതു സഹനൗ ഭുനക്തു സഹ വീര്യം കരവാവഹൈ തേജസ്വിനാവധീതമസ്തു മാ വിദ്വിഷാവഹൈ. ഓം ശാന്തി ശാന്തി ശാന്തി. ഓം സൗന്ദര്യലഹരീ കർത്തേ സർവമംഗളദായിനേ ശങ്കരാചാര്യവര്യായ യതിരാജായ തേ നമഃ. ശിവശക്ത്യാ യുക്തോ യദി ഭവതി ശക്തഃ പ്രഭവിതും ന ചേദേവം ദേവോ ന ഖലു കുശലഃ സ്പന്ദിതുമപി. അതസ്ത്വാമാരാധ്യാം ഹരിഹരവിരിഞ്ചാദിഭിരപി പ്രണന്തും സ്തോതും വാ കഥമകൃതപുണ്യപ്രഭവതി. തനീയാം സംപാംസും തവ ചരണപങ്കേരുഹഭവം വിരിഞ്ചി സഞ്ചിന്വൻ വിരചയതി ലോകാനവികലം. വഹത്യേനം ശൗരിഃ കഥമപി സഹസ്രേണ ശിരസാം ഹരഃ സംക്ഷുഭ്യൈനം ഭജതി ഭസിതോദ്ധൂളനവിധിം. അവിദ്യാനാമന്തസ്തിമിരമിഹിരദ്ദീപനഗരീ ജഡാനാം ചൈതന്യസ്തപകമകരന്ദശ്രുതിఝരീ. ദരിദ്രാണാം ചിന്താമണിഗുണനികാ ജന്മജലധൗ നിമഗ്നാനാം ദംഷ്ട്രാ മുരരിപുവരാഹസ്യ ഭവതി. त्वदन्यपाणिभ्याम् अभयवरदो दैवतगणः त्वमेका नैवासि प्रकटितवराभीत्यभिनया. भयात्रातुं दातुं फलमपि च वाञ्छासमधिकं शरण्ये लोकानां तव हि चरणावेव निपुणौ. ഹരിസ്ത്വാമാരാധ്യ പ്രണതജനസൗഭാഗ്യജനനീം പുരാനാരീ ഭൂത്വാ പുരരിപുമഭിക്ഷോഭമനയത്. സ്മരോപി ത്വം നത്വാ രതിനയനലേഹ്യേന വപുഷാ മുനീനാമപ്യന്തഃ പ്രഭവതി ഹി മോഹായ മഹതാം. धनुपौष्पं मौर्वी मधुकरमयी पञ्चविशिखा वसन्तः सामन्दो मलयमरुदायोधररथः. तथाप्येकः सर्वं हिमगिरिसुते कृपाम् अपाङ्गात्ते लब्ध्वा जगदिदमनङ्गो विजयते. गुणर्काञ्जीदामा करिकलभकुम्भस्तननता परीक्षीणा मध्ये परिणतशरच्चन्द्रवदना. धनुर्बाणान् पाशं तृणिमपि दधाना करतलैः पुरस्तादास्तं नः पुरमधिदुराहो पुरुषिका. सुधा सिन्धोर्मध्ये सुरविटपिवाटी परिवृते
मणिद्वीपे नीपोपवनवति चिन्तामणिगृहे शिवाकारे भञ्जे परमशिवपर्यङ्कनिलयां भजन्ति त्वां धन्याः कतिचन चिदानन्दलहरीम् महीं मूलाधारे कमपि मणिपूरे हुतवहं स्थितं स्वाधिष्ठाने हृदि मरुतमाकाशमुपरि मनोबिभ्रूमध्ये सकलमपि भित्त्वा कुलपथं सहस्रारे पद्मे सहरहसि पत्या विहरसे सुधाधारासारैः चरणयुगलान्तर्विकलितैः प्रपञ्चं सिञ्चन्ति पुनरभिरसां नायमहसः अवाप्य स्वां भूमिं भुजगनिभमध्युष्टवलयं स्वमात्मानं कृत्वा सोऽभिषिकुलकुण्ठे कुहरिणी चतुर्भिः श्रीकण्ठैः शिवयुवतिभिः पञ्चभिरपि प्रभिन्नाभिः शम्भोः नवभिरपि मूलप्रकृतिभिः चतुश्चत्वारिंशत् वसुदलकलास्त्रत्रिवलयत्रिरेहाभिः सार्धं तव शरणकोणापरिणताः त्वदीयं सौन्दर्यं तुहिनगिरिकन्ये तुलयितुं कवीन्द्राः कल्पन्ते कथमपि विरिञ्चि प्रभृतयः यदा लोकौत्सुक्यात् अमरललनायान्ति मनसा तपोभिर्दुष्प्रापाम् अभिगिरिशसायुज्य पदवीम् नरं वर्षीयां स्वं नयनविरसं नर्मसुजडं तवापाङ्गालोके पतितमनुधावन्ति सदशः गलद्वेणीबन्धाः कुजकलशविस्रस्तसिजयाः फणात्रुट्यल्कञ्जो विगलितदुकूला युवतयः क्षितौ षट्पञ्चाशद् द्विसमधिकपञ्चाशदुदके हुदाशे द्वाषष्टिः चतुरधिकपञ्चाशदनिले दिवि द्विषट्त्रिंशत् मनसि च चतुष्षष्टिरिति ये मयूखास्तेषामप्युपरि तव पादाम्बुजयुगम् शरज्योत्स्नाशुद्धां शशियुतजटाजूटमकुटां परत्रासत्राणस्फटिकघटिका पुस्तककरां सगृह्णत्वा नत्वा कथमिव सतां सन्निदधते मधुक्षीरद्राक्षा मधुरिमधुरीणा भणितयः कवीन्द्राणां चेद कमलवनबालातपरुचिं भजन्ते ये सन्दः कदिचिदरुणामेव भवतीं विरिञ्जि प्रेयस्याः तरुणतरशृङ्गारलहरी गभीराभिर्वाग्भिः विदधति सतां रञ्जनममी सवित्रेभिर्वाचां शशिमणिशिलाभङ्गरुचिभिः वशिन्यद्याभिस्त्वां सहजननि सञ्जिन्दयति यः सकर्ता काव्यानां भवति महदां भङ्गिरुचिभिः वजोभिर्वाग्देवी वदनकमलामोदमधुरैः तनुच्छायाभिस्ते तरुणतरणि श्रीसरणिभिः दिवं सर्वामुर्वीम् अरुणिमनिमग्नां स्मरति यः भवन्त्यस्यत्रस्यध्वनहरिण शालीननयनाः सहोर्वश्यावश्याः कति कति न गीर्वाणगणिकाः मुहं बिन्दुं कृत्वा कुजयुगमधस्तस्य तदधो हरार्थं ध्यायेद्यो
ഹരമഹിഷിത്തെ മന്മഥകലാം സസദ്യഃ സംക്ഷോഭം നയതി വനിതാ ഇത്യതിലഹു ത്രിലോകീമപ്യാശു ഭ്രമയതി രവീന്ദുസ്തനയുഗാം. കിരന്തീമംഗേഭ്യഃ കിരണനികുരമ്ബാമൃതരസം ഹൃദി ത്വാമാധത്തെ ഹിമകരശിലാമൂർത്തിമിവ യഃ സസർപ്പാണാം ദർപ്പം ശമയതി ശകുന്ദാധിപ ഇവ ജ്വരപ്ലുഷ്ടാൻ ദൃഷ്ട്യാ സുഖയതി സുധാധാരസിരയാ. തടില്ലേഹാതന്യം തപനശശിവൈശ്വാനരമയീം നിഷണ്ണാം ഷണ്ണാമപ്യുപരി കമലാനാം തവ കലാം മഹാപത്മാടവ്യാം മൃദിതമലമായേന മനസാ മഹാന്തഃ പശ്യന്തോ ദദധി പരമാഹ്ലാദലഹരിം. ഭവാനി ത്വം ദാസേ മയി വിതര ദൃഷ്ടിം സകരുണാം ഇതി സ്തോതും വാഞ്ചൻ കഥയതി ഭവാനി ത്വമിതി യഃ തദൈവ ത്വം തസ്മൈ ദിശസി നിജ സായുജ്യ പദവീം മുകുന്ദ ബ്രഹ്മേന്ദ്ര സ്ഫുടമകുട നീരാജിത പതാം. त्वया हृत्वा वामं वपुरपरितृप्तेन मनसा शरीरार्थं शम्भोः अपरमपि सङ्गे हृदमभूत्. यदेतत्त्वद्रूपं स्वकलमरुणाभं त्रिनयनं भुजाभ्यामानम्रं कुटिलशशिचूडालमकुटम्. जगत्सूदे धाता हरिरवधि रुद्रक्षभयते तिरस्कुर्वन्नेतत् स्वमभिव पुरीशस्तिरयति सदा पूर्वः सर्वं तदिदमनुगृह्णाति च शिवः तवाज्ञामालम्ब्य क्षणचलितयोर्भ्रूलतिकयोः. त्रयाणां देवानां त्रिगुणजनितानां तव शिवे भवेत् पूजा पूजा तव चरणयोर्या विरचिता. तथा हि त्वत्पादोद्वहनमणिपीठस्य निकटे स्थिता हे देशस्य मुकुलितकरोत्तं समकुटाः. विरिञ्चि पञ्चत्वं व्रजति हरिराप्नोति विरतिं विनाशं कीनाशो भजति धनतो याति निधनं विदन्त्री माहेन्द्री विदतिरपि सम्मीलितदृशा महासंहारेऽस्मिन् विहरति सदि त्वत्पदिरसौ. जपो जल्पः शिल्पं सकलमपि मुद्रा विरचना यदि प्रादक्षिण्यक्रमणमशनाद्याहुतिविधिः. प्रणामस्तं सुहमहिलमात्मार्पणदृशा सपर्यापर्यायः तव भवतु यन्मे विलसितम्. सुधामप्यास्वाद्य प्रतिभयजरामृत्युहरिणीं विपद्यन्ते विश्वे विधिशतमखाद्यादिविशदः कराळं यक्षेळं कबलिदवदः कालकलना न शम्भोस्तन्मूलं तव जननि ताडङ्गमहिमा. किरीडं वैरिञ्जं परिहर पुरः कैडभभिदः कठोरे कोडीरे कलसि जहि जम्भारिमकुटं प्रणम्रेक्षेदेषु प्रसभमुभयादस्य भवनं भवस्याभ्युत्थाने तव परिजनोक्तिर्विजयते. स्वदेहोद्भूताभिः घृणिभिरणिमाद्याभिरभिदो निषेव्ये नित्ये त्वाम् अहमिति सदा भावयति यः किमाश्चर्यं तस्य तृणयन समृद्धिं तृणयतो
महासंवर्ताग्निः विरचयति नीराजनविधिम् ചതുഷ്ഷ്ട്യാ തന്ത്രൈഃ സകലമഭിസന്ധായ ഭുവനം സ്ഥിതസ്തത്തൽസിദ്ധിപ്രസവപരതന്ത്രൈ പശുപതിഃ പുനസ്ത്വന്നിർബന്ധാത് അഖിലപുരുഷാർത്ഥൈകഘടനാ സ്വതന്ത്രം തേ തന്ത്രം സ്ഥിതിതലമവാദീതരതിദം. शिवशक्तिः कामः क्षितिरथ रविशीतकिरणः स्मरोऽहं सश्चक्रः तदनुज परामारहरयः अमे हृल्लेखाभिः तिसृभिरवसानेषु खडिता भजन्ते वर्णास्ते तव जननि नामावयवताम् സ്മരം യോനിം ലക്ഷ്മിം ഹൃദയമിതമാദൗ തവ മനോഃ നിധായൈകേ നിത്യേ നിരവധി മഹാഭോഗരസികാഃ ഭജന്തി ത്വം ചിന്താമണിഗുഡനിബദ്ധാക്ഷവലയാഃ ശിവാഗ്നൗ ജുഹ്വന്തഃ സുരഭിഹൃതധാരാ ഹൃദി സതൈഃ. शरीरं त्वं शम्भोः शशिमिहिरवक्षोरुहयुगं तवात्मानं मन्ये भगवति नवात्मानमनघम् अधः शेषशेषीत्ययमुभयसाधारणतया स्थितः सम्बन्धो वां समरसपरानन्दपरयोः മനസ്ത്വം വ്യോമത്വം മരുദസി മരുത്സാരധിരസി ത്വമാവസ്തം ഭൂമിഃ ത്വയി പരിണതായാം നഹി പരം ത്വമേവ സ്വാത്മാനം പരിണമയിതും വിശ്വവപുഷാ ചിദാനന്ദാകാരം ശിവയുവതി ഭാവേന ബിഭൃഷേ. तवाज्ञाचक्रस्थं तबन्न शशिकोटिद्युतिधरं परं शम्भुं वन्दे परिमिलितपार्श्वं परचिदा यमाराध्यन् भक्त्या रविशशिशुचीनामविषये निरालोके लोके निवसति हि भालोकभुवने വിശുദ്ധൗ തേ ശുദ്ധസ്ഫടികവിശതം വ്യോമജനകം ശിവം സേവേ ദേവീം അപി ശിവസമാനവ്യവസിതാം യയോകാന്ത്യായന്ത്യാഃ ശശികിരണസാരൂപ്യസരണേഃ വിധൂതാന്തർധ്വന്ദാ വിലസതി ചകോരീവ ജഗതി. समुन्मीलत्संवित् कमलमकरन्दैकरसिकं भजेऽहं सद्दुन्द्वं किमपि महदां मानसचरं यदालाभादष्टादशगुणितविद्यापरिणतिः यदा दत्ते दोषात् गुणमखिलमभ्यपयैव തവ സ്വാധിഷ്ഠാനേ ഹുതവഹമധിഷ്ഠായ നിരതം സമീഢേ സംവർത്തം ജനനി മഹതീം താം ച സമയാം യഥാ ലോകേ ലോകാൻ ദഹതി മഹതി ക്രോധകലിതേ തയാദ്രായാ ദൃഷ്ടിഃ ശിശിരമുപചാരം രചയതി. तडित्वन्दं शक्त्या विमिरपरिपन्थिस्फुरणया स्फुटन्नानारत्नाभरणपरिणद्धेन्द्रधनुषं तव श्यामं मेघं कमपि मणिपूरैकशरणं निषेवे वर्षन्तं हरमिहिरतप्तं त्रिभुवनम् തവാധാരേ മൂലേ സഹസമയയാലസ്യ പരയാ നവാത്മാനം മന്യേ നവരസമഹാതാണ്ഡവനടം ഉഭാഭ്യാമേതാഭ്യാം ഉഭയവിധിമുദ്ദിശ്യ ദയയാ സനാഥാഭ്യാം ജഗ്നേ ജനകജനനീമജ്ജഗദിതം.
ഗദൈർമാണിക്യത്വം ഗഗനമണിഭിः സാന്ദ്രഘടിതം കിരീടം തേ ഹൈമം ഹിമഗിരിസുതേ കീർത്തയതി യഃ സനീഡേയച്ഛായാച്ഛുരണശബളം ചന്ദ്രശകലം ധനുഃ ശൗനാസീരം കിമിതി ന നിബധ്നാതി ധിഷണാം. ഭുനോദുധ്വന്തം നഃ തുലിതദളിതേന്ദീവരവനം ഹനസ്നിഗ്ധശ്ലഷ്ണം ചിഗുരനിഗുരംബം തവ ശിവേ യദീയം സൗരഭ്യം സഗജമുപലബ്ധും സുമനസോ വസന്ത്യസ്മിന്മന്യേ ബലമധിനവാടീ വിടപിനാം. തനോദുക്ഷേമം നഃ തവ വദന സൗന്ദര്യലഹരീ പരീവാഹ സ്രോതഃ സരണിരിവ സീമന്തസരണിഃ വഹന്തി സിന്ദൂരം പ്രബലകബരീ ഭാരതിമിരദ്വിഷാം വൃന്ദൈർബന്ധീകൃതമിവ നവീനാർക്കകിരണം. അരാളൈ സ്വഭാവ്യാദ് അളികളഭസ്ത്രീഭിരലകൈഃ പരീതം തേ വക്ത്രം പരിഹസതി പങ്കേരുഹരുചിം ദരസ്മേരേ യസ്മിൻ ദശനരുചി കിഞ്ചൽക്കരുചിരേ സുഗന്ധൗ മാദ്യന്തി സ്മരദഹന ചക്ഷുർമധുലിഹഃ. ലലാടം ലാവണ്യദ്യുതിവിമലമാഭാദിതവയത് ദ്വിതീയം തന്മന്യേ മകുടഘടിതം ചന്ദ്രശകലം വിപര്യാസന്യാസാത് ഉഭയമപി സംഭൂയ ച മിഥഃ സുധാലേപസ്യൂതിഃ പരിണമതിരാകാഹിമകരഃ. ഭുവോ ഭുക്നേ കിഞ്ചിത് ഭുവനഭയഭംഗവ്യസനിനി തുദീയേ നേത്രാഭ്യാം മഥകരരുചിഭ്യാം ധൃതഗുണം ധനുർമന്യേ സംവേതരകരഗൃഹീതം രതിപതേഃ പ്രകോഷ്ഠേ മുഷ്ടൗ ച സ്ഥഗയതി നിഗൂഢാന്തരമുമേ. അഹസൂതേ സവ്യം തവ നയനമർക്കാത്മകതയാ ക്രിയാമാം വാമം തേ സൃജതി രജനീനായകതയാ തൃതീയാ തേ ദൃഷ്ടിഃ ദരദളിതഹേമാംബുജരുചിഃ സമാധത്തെ സന്ധ്യാം ദിവസനിശയോരന്തരചരീം. വിശാലാ കല്യാണി സ്ഫുടരുചിരയോധ്യാകുവലയൈഃ കൃപാധാരാധാരാ കിമപി മധുരാ ഭോഗവതികാ അവന്തി ദൃഷ്ടിസ്തേ ബഹുനഗരവിസ്താരവിജയാ ധ്രുവം തത്തന്നാമ വ്യവഹരണയോഗ്യാ വിജയത്തെ. കവീനാം സന്ദർഭസ്തഭഗമകരന്ദൈകരസികം കടാക്ഷവ്യാക്ഷേപഭ്രമരകളഭൗ കർണയുഗളം അമുഞ്ചന്തൗ ദൃഷ്ട്വാ തവ നവരസാസ്വാദതരളൗ അസൂയാ സംസർഗാത് അളികനയനം കിഞ്ചിതരുണം. ശിവേ ശൃംഗാരാർദ്രാ തദിതരജനേ കുൽസനപരാ സരോഷാ ഗംഗായാം ഗിരിശചരിതേ വിസ്മയവതി ഹരാഹിഭ്യോ ഭീതാ സരസിരുഹ സൗഭാഗ്യജയിനി സഹീഷു സ്മേരാതേ മയി ജനനി ദൃഷ്ടിസ്സകരുണാ. ഗദേ കർണാഭ്യർണം ഗരുദ ഇവ പക്ഷ്മാണി ദദതി പുരാം ഭേത്തുശ്ചിത്തപ്രശമരസവിദ്രാവണഫലേ ഇമേ നേത്രേ ഗോത്രാധരപതി കുലോത്തം സകലികേ തവാകർണാകൃഷ്ടസ്മരശരവിലാസം കലയതഃ. വിഭക്തത്രൈവർണ്യം വ്യതികരിതലീലാഞ്ജനതയാ വിഭാതി ത്വന്നേത്രത്രിതയമിതമീശാനദയിതേ
पुनः स्रष्टुं वेदान् द्रुहिणहरिरुद्रानुपरतान् रजः सत्त्वं बिभ्रतम इति गुणानां त्रयमिव पवित्रीकर्तुं नः पशुपतिपराधीन हृदये दयामित्रैर्नेत्रैः अरुणधवलश्यामरुचिभिः नदश्चोणो गङ्गा तबनतनयेदि ध्रुवममुं त्रयाणां तीर्थानाम् उपनयसि सम्भेदमनघम् निमेषोन्मेषाभ्यां प्रलयमुदयं याति जगति तवेत्याहुस्सन्दो धरणिधरराजन्यतनये त्वदुन्मेषाज्जातं जगति तमशेषं प्रलयतः परित्रातुं शङ्के परिहृतनिमेषास्तव दृशः तवापर्णे कर्णे च बनयन पैशून्यचकिता निलीयन्ते तोये नियतमनिमेषाशभरिकाः इयं च श्रीर्बद्धच्छदपुडकवाडं कुवलयं जहादि प्रत्यूषे निशिजविखडय्य प्रविशति कृशाद्राहीयस्य दरदलितनीलोत्पलरुचा देवीयां दीनं नपय कृपया मामपि शिवे अनेनायं धन्यो भवति न जतेहानिर्यता वने वा हर्म्ये वा समकरनिपातो हिमकरः अराळं ते पाळीयुगळमगराजन्यतनये न केशामाधत्ते कुसुमशरकोदण्डकुतुकं तिरश्चीनो यत्र श्रवणपथमुल्लङ्घ्य विलसत् अपाङ्गव्यासङ्गो दिश दिशरसन्धानधिषणाम् पुरद्गण्ठाभोगप्रतिफलितताडङ्गयुगळम् चतुश्चक्रं मन्ये तव मुखमिदं मन्मथरथम् यमारुह्य द्रुह्यत्यवनिरथमथ अर्कयेन्दुचरणम् महावीरो मारः प्रमथपदये सञ्जितपते सरस्वत्या सूक्तिः अमृतलहरी कौशलहरीः पिबन्द्याः सर्वाणि श्रवणचुलुकाभ्यामविरळम् चमत्कारश्लाघाचलितशिरसः कुण्डलगणो क्षणत्कारैस्तारैः प्रतिवचनमाचष्ट इव ते असौ नासावंशः तुहिनगिरिवंशध्वजपटि तुदीयो नेदीयः फलतु फलमस्माकमुचितम् वहन्त्यन्तर्मुक्ताः शिशिरकरनिःश्वासगलितं समृद्ध्या यत्तासां बहिरपि च मुक्तामणिधरः प्रकृत्या रक्तायाः तव सुदधिदन्दच्छदरुचेः प्रवक्ष्ये सादृश्यं जनयतु फलं विद्रुमलता न बिम्बं तद्बिम्ब प्रतिफलनरागादरुणितं तुलामध्यारोढुं कथमिव विलज्जेद कलया स्मितज्योत्स्नाजालं तव वदनचन्द्रस्य पिबतां खगोराणामासीत् अधिरसतया चञ्जुजडिमा अधस्ते शीतांशोः अमृतलहरीवम्लरुजयः पिबन्ति स्वच्छन्दं निशि निशि भृशं काञ्जिगधिया दम्पत्युः गुणगणकथाम्रेड जपा पुष्पच्छाया तव जननि जिह्वा जयति सा
यदग्रासीनायाः स्फटिकदृशदच्छच्छविमयी सरस्वत्या मूर्तिः परिणमति माणिक्यवपुषा। രണേ ജിത്വാ ദൈത്യാൻ അപഹൃതശിരസ്ത്രൈകവചിഭിः നിവൃത്തൈശ്ചണ്ഡാം ശത്രുപുരഹര നിർമാല്യ വിമുഖൈः വിശാഹേന്ദ്രോപേന്ദ്രൈः ശശിവിശദകർപ്പൂരശകലാः വിലീയന്തേ മാതः തവ വദനതാംബൂലകബളാः. विभञ्ज्या गायन्ती विविधमवदानं पशुपतेः त्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने तदीयैर्माधुर्यैः अपलपिततन्द्रीकलरवां निजां वीणां वाणी निचुलयति चोळेन निभृतम्। കരാഗ്രേണ സ്പൃഷ്ടം തുഹിനഗിരിണാ വത്സലതയാ ഗിരീശേനോദസ്തം മുഹുരധരപാനാകുലതയാ കരഗ്രാഹ്യം ശംഭോः മുഹമുഹുരവൃന്ദം ഗിരിസുതേ കഥം ഗാരം ബ്രൂമഃ തവ ചുബുകമൗപമ്യരഹിതം. भुजाश्लेषान्नित्यं पुरदमयि दुःखण्डकवती तव ग्रीवाधत्ते मुखकमलनाळश्रियमियं स्वतः श्वेताकाला करुबहुलजम्बालमलिना मृणालीलालित्यं वहति यदथोहारलतिका। ഗളേരേഹസ്തിസ്രോ ഗതിഗമഗീതൈകനിപുണേ വിവാഹവ്യാനദ്ധ പ്രഗുണഗുണസംഖ്യാ പ്രതിഭുവഃ വിരാജന്തേ നാനാവിധമധുരരാഗാകരഭുവാം ത്രയാണാം ഗ്രാമാണാം സ്ഥിതിനിയമസീമാന ഇവ തേ. मृणाली मृद्वीनां तव भुजलतानां च तसृणां चतुर्भिः सौन्दर्यं सरसिजभवस्तौदिवदनैः नखेभ्यः सन्द्रस्यन् प्रथममथनान्तन्दकरिपोः चतुर्णां शीर्षाणां समभयहस्तार्पणधिया। നഹാനാമുദ്യോതൈഃ നവനളിനരാഗം വിഹസതാം കരാണാം തേ കാന്തിം കഥയ കഥയാമ കഥമുമേ കയാചിദ്വാ സാമ്യം ഭജതു കലയാ ഹന്തകമലം യദി ക്രീഡാ ലക്ഷ്മീ ചരണതലലാക്ഷാരസചണം. समं देवि स्कन्दद्युपवदनपीतं स्तनयुगं तवेदं नः खेदं हरतु सततं प्रस्नुतमुखं यदालोक्याशङ्काकुलितहृदयो हासजनकः स्वकुम्भौ हेरम्बः परिमृशति हस्तेन झटिति। അമോദേ വക്ഷോജൗ അമൃതരസമാണിക്യകുതുപൗ ന സന്ദേഹസ്പന്ദോ നഗപതി പതാകേ മനസിനഃ പിബന്തൗ തൗ യസ്മാദ് അവിദിതവധൂ സംഗരസികൗ കുമാരാവദ്യാപി ദിരതവദനക്രൗഞ്ചലനൗ. वहत्यम्बस्तम्बेरमदनुज कुम्भप्रकृतिभिः समारब्धां मुक्तामणिभिरमलां हारलतिकां कुजाभोगो बिम्बाधररुचिभिरन्दश्च प्रतापव्यामिश्रां पुरदमयि दुःकीर्तिमिव ते। तव स्तन्यं मन्ये भव धरणिधरकन्ये हृदयतः पयः पारावारः परिवहति सारस्वतमिव दयावत्या दत्तं द्रविडशिशुरास्वाद्य तव यत्
കവീനാം പ്രൗഢാനാം അജനികമനീയ കവയിത. हरक्रोधज्वालावलिभिरवलीढेन वपुषा गभीरे ते नाभि सरसि कृतसङ्गो मनसि जहा समुत्तस्थौ तस्मात् अचलतनये धूमलतिका जनस्तां जानीते तव जननि रोमावलिरिति. യതേതത്കാളിന്ദീതനുതരംഗാകൃതി ശിവേ ദൃശേ മധ്യേ കിഞ്ചിത് ജനനി തവ യദ്ഭാതി സുധിയാം വിമർദ്യാദന്യോന്യം കുജകലശയോരന്തരഗതം തനൂഭൂതം വ്യോമ പ്രവിശദിവനാഭിം കുഹരിണിം. स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरोमावलिलता कलावालं कुण्डं कुसुमशरतेजो हुदभुजः रतेर्लीलाकारं किमपि तव नाभिर्गिरिसुते बिलद्वारं सिद्धेः गिरिशनयनानां विजयते. നിസർഗക്ഷീണസ്യ സ്തനതടഭരേണ ക്ലമജുഷോ നമന്മൂർത്തിർനാരീ തിലകശനകൈസ്തൃട്യത ഇവ ചിരം തേ മധ്യസ്യ ത്രുടിതതടിനീതീരതരുണ സമാവസ്ഥസ്ഥിംനോ ഭവതു കുശലം ശൈലതനയേ. कुजौ सद्यः सिद्ध्यै तडखडितकूर्पासभिदुरै कषन्दौ दोर्मूले कनककलशाभौ कलयता तव त्रातुं भङ्गात् अलमिदिवलग्नं तनुभुवा त्रिधा नद्धं देवि त्रिवलिलवलीवल्लिभिरिव. ഗുരുത്വം വിസ്താരം ക്ഷിതിതരപതി പാർവതി നിജാത് നിതംബാദാച്ഛിദ്യ ത്വൈഹരണരൂപേണ നിദധേ അധസ്തേ വിസ്തീർണോ ഗുരുരയമശേഷാം വസുമതിം നിദംബ പ്രാഗ്ഭാരഃ സ്ഥഗയതി ലഘുത്വം നയതി ച. करीन्द्राणां शुण्डान् कनककदळीकाण्डपडलीम् उभाभ्यामूरुभ्याम् उभयमपि निर्जित्य भवति सुवृत्ताभ्यां पत्युः प्रणति कठिनाभ्यां गिरिसुते विधिज्ञे जानुभ्यां विबुधकरिकुम्भद्वयमसि. പരാജേതും രുദ്രം ദ്വിഗുണശരഗർഭോ ഗിരിസുതേ നിഷംഗൗ ജംഘേതേ വിഷമവിശിഖോ ബാഡമകൃത യദഗ്രേ ദൃശ്യന്തേ ദശശരഫലപാദയുഗളീ നഹാഗച്ഛത്മാനഃ സുരമകുടശാനൈകനിശിതാഃ. श्रुतीनां मूर्धानो दधति तव यौ शेखरतया ममाप्येदौ मादः शिरसि दयया देहि चरणौ ययोपाद्यं पादः पशुपतिजटाजूडतडिनी ययोर्लाक्षा लक्ष्मीः अरुणहरिचूडामणिरुचिः. നമോ വാഗം ബ്രൂമോ നയനരമണീയായ പദയോഃ തവാസ്മൈ ദ്വന്ദ്വായ പുടരുചിരസാലക്തകവതേ അസൂയത്യന്തം യദഭിഹനനായ സ്പൃഹയത്തെ പശൂനാമീശാനഃ പ്രമദവനകങ്കേളിതരവേ. मृषा कृत्वा गोत्रस्खलनमथ वैलक्ष्यनमिदं ललाडे भर्तारं चरणकमले ताडयति ते चिरादन्दशल्यं दहनकृतमुन्मीलितत्वता तुलाकोडिक्वाणैः किलिकिलिदमीशानरिपुणा. ഹിമാനി ഹന്തവ്യം ഹിമഗിരിനിവാസൈകചതുരോ
നിശായാം നിദ്രാണം നിശിചരമഭാഗേ ച വിശദോ വരം ലക്ഷ്മീപാത്രം ശ്രിയമതിസൃജന്തോ സമയിനാം സരോജം ത്വത്പാദൗ ജനനി ജയതശ്ചിത്രമിഹ കിം. പദം തേ കീർത്തീനാം പ്രപദമപദം ദേവി വിപദാം കഥം നീതം സദ്ഭിഃ കഠിനകമഠീകർപ്പരതുലാം കഥം വാ ബാഹുഭ്യാം ഉപയമനകാലേ പുരഭിതാ യദാദായന്യസ്തം ദൃശതി ദയമാനേന മനസാ. നഹൈർനാഗസ്ത്രീണാം കരകമലസങ്കോജശശിഭിഃ തരൂണാം ദിവ്യാനാം ഹസത ഇവ തേ ചണ്ഡിചരണോ ഫലാനി സ്വസ്തേഭ്യഃ കിസലയകരാഗ്രേണ ദദതാം ദരിദ്രേഭ്യോ ഭദ്രാം പ്രിയമനിശമഗ്നായ ദദതോ. ദദാനേ ദീനേഭ്യഃ ശ്രിയമനിശമാശാനുസദൃശീം അമന്ദം സൗന്ദര്യപ്രകരമകരന്ദം വികിരതി തവാസ്മിൻ മന്ദാരസ്തഭഗസുഭഗേ യാതു ചരണേ നിബജ്ജന്മഞ്ജീവ കരണചരണതാം. പദന്യാസക്രീഡാപരിചയമിവാരബ്ധുമനസഃ കലന്തസ്തേ ഖേലം ഹവനകളഹംസാ ന ജഹതി അതസ്തേഷാം ശിക്ഷാം സുഭഗമണിമഞ്ജീരരിണിദച്ഛലാദാ ചക്ഷാണം ചരണകമലം ചാരുചരിതേ. ഗദാസ്തേ മഞ്ജത്വം ദ്രുഹിണ ഹരിരുദ്രേശ്വരഭൃദഃ ശിവസ്വച്ഛഛായാ ഘടിത കപട പ്രച്ഛദപടഃ ത്വദീയാനാം ഭാസാം പ്രതിഫലനരാഗാരുണതയാ ശരീരീ ശൃംഗാരോ രസ ഇവ ദൃശാം ദോഗ്ധി കുതുകം. അരാളാകേശേഷു പ്രകൃതി സരളാ മന്ദഹസിതേ ശിരീഷാഭാചിത്തേ ദൃശതുപലശോഭാ കുചതടേ വൃഷം തന്നീ മധ്യേ പൃഥുരസിജാരോഹ വിഷയേ ജഗത്രാതും ശംഭോഃ ജയതി കരുണാകാജിതരുണാ. കളങ്ക കസ്തൂരി രജനികര ബിംബം ജലമയം കലാഭികർപ്പൂരൈഃ മരതകകരണ്ഡം നിബിഡിതം അധസ്ത്വദ്ഭോഗേന പ്രതിദിനമിദം രിക്തകുഹരം വിധിർഭൂയോ ഭൂയോ നിപീഡയതി നൂനം തവ കൃതേ. പുരാരാധേരന്തഃ പുരമസി തതസ്ത്വച്ചരണയോഃ സപര്യാമര്യാദാ തരളകരണാനാമസുലഭാ തഥാ ഹേതേ നീതാഃ കഥമഹമുഹസിദ്ധിമതുലാം തവ ദ്വാരോപാന്തസ്ഥിതിഭിരണിമാദ്യാഭിരമരാഃ. കളത്രം വൈധാത്രം കതി കതി ഭജന്തേന കവയഃ ശ്രിയോ ദേവ്യാഃ കോ വാ ന ഭവതി പദിക്കൈരപി ധനൈഃ മഹാദേവം ഹിത്വാ തവ സതി സദീനാമചരമേ പൂജാഭ്യാമാസംഗഃ പുരവകതരോരപ്യസുലഭഃ. ഗിരാമാഹുർദേവീം ദ്രുഹിണഗൃഹിണീമാഗമവിദോ ഹരേ പത്നിം പത്മാം ഹരസഹചരീമദ്രിതനയാം തുരീയാകാഭിത്വം ദുരധിഗമനിസ്തീമമഹിമാ മഹാമായാ വിശ്വം ഭ്രമയസി പരബ്രഹ്മമഹിഷി. കഥാ കാലേ മാതഃ കഥയ കലിതാലക്തകരസം
पिबेयं विद्यार्थी तव चरणनिर्नेजनजलं प्रकृत्या मूकानाम् अपि च कविताकारणतया कदा धत्ते वाणी मुखकमलताम्बूलरसताम् सरस्वत्या लक्ष्म्या विधिहरिसपत्नो विहरते रते पादिव्रत्यं शिथिलयति रम्येण वपुषा चिरं जीवन्नेव क्षपितपशुपाशव्यधिकरः परानन्दाभिघ्यं रसयति रसं त्वद्भजनवान् प्रदीपज्वालाभिः दिवसकरिनीराजनविधिः सुधासूदेश्चन्द्रोपलजललवैरार्घ्यरचना स्वकीयैरम्भोभिः सलिलनिधिसौहित्यकरणं तुदीयाभिर्वाग्भिः तव जननि वाचां स्तुतिरियम् तव जननि वाचां स्तुतिरियम् तव जननि वाचां स्तुतिरियम् जय जय शिव दयिते हरिहर विरिञ्जनुद चरिते कारय मां कृत पुण्यं तव गुण गानरतं महिते तव गुण गानरतं महिते सहस्रार कमले सततं विहरर्हसि धन्ये शिवाकार निजमञ्च विलसिते चिदानन्दमुदिते शरण्ये चिदानन्दमुदिते भवानी मयि दासे दृष्टिं वितरति सकरुणां निज सायुज्य पदैकवितरणां निखिल दुःखतरणाम् ऐहिक निखिल दुःखतरणां भवतु मे विलसितं सपर्याविरचनं तव शिवे समकर निपात हिमकर समान दृशास्नपय कृपया मामपि दृशास्नपय कृपया अनेन धन्यमिमं मन्ये धरणिधर सुकन्ये तव स्तन्यमधुरास्वादन सुख निरस्तान्यविषयां कुरु मां निरस्तान्यविषयम् तुदीयमपि वचनं गदतो मतीयमिव वचनं स्वकीयसलिलै सागरतर्पण समं जननि विदितं सकलं समं जननि विदितं जय जय शिव दयिते हरिहर विरिञ्जनुत चरिते कारय मां कृत पुण्यं तव गुण गानरतं महिते तव गुण गानरतं महिते तव गुण गानरतं महिते